मुखिया जी मन हो के तो बोली नहीं तरवा भाई बरदास वाला बोली मुखिया जी मन हो के नहीं तरवा भाई बरदास काहे के टकिए निहारतानी चोली निहारतानी चोली निहारतानी चोली। अरे बोलो बोलो ये रानी डीजल पियबू की पानी ए मुखिया जी ए मुखिया जी ए मुखिया जी मन हो के तो बोली नहीं तरवा भाई बरदास वाला बोली ए मुखिया जी मन हो के तो बोली नहीं तरवा भाई कहे के तना बेहाल भइल बानी कहीं तरवा न में लिख दी जवानी कहे के तना बेहाल भइल बानी कहीं तरवा न में लिख दी जवानी हीरोए समान हला गई जनी बोली लगाई जानी बोली लगाई जानी बोली। अरे बोलो बोलो ये जहाज बुकिंग काल होई की आज ए मुखिया जी ए मुखिया जी ए मुखिया जी मन हो के तो बोलो नहीं तरवा भाई बरदास वाला बोलो ए मुखिया जी मन हो के तो बोलो नहीं तरवा भाई बरदास भैया हम तो तोर गाना रोक देनी अरे तुरंत किशोर हो हरि सके खजाना पहले जादू तुझे अरे कहिले ने मनवाया ही फगुए के दिनवा कहिले ने मनवाया ही फगुए के बाकी लोग के फेरलो बेनवा अरे बाकी लोग के फेरलो बेनवा कहिले अंतिम बात कहता नहीं नुकमा कहे रमगे हुआ सरधा पूरल न हमारो हम ढेर दिन रमदेउआ गोल ढेर लेकिन ध्यान से सुनता रमदेउआ हमारा से पहले दुनिया देवा सब बाजी पर हो छोटे हो बाबा के तारा साई दे मनवा छोटे हो बाबा के तारा साई अब जब तू हमारे साथे खड़े हो गए बड़ा त चंदन नहीं नहीं चंदन के वैसे भी गायकी सुने में बड़ा मजा आवेला है ना त रतन भैया पलट दी ना एक मिनट खाते पलट दी ना पलट दी कियान बनसान से जनाड़े उरंग बाजे होला कियान बनसान से जनाड़े उरंग बाजे होला रमक भैया कि प्यार के जबन छोड़े धोखे बाजे होला प्यार के जबन छोड़े कि मीठी मीठी बात में फसावे चालू बाजे होला मीठी मीठी बात में फसावे चालू बाजे होला काय मुकेश भैया प्यार के जबन छोड़े धोखे बाजे होला प्यार के धोखे बाजे होला हमर ललिया बढ़ता चलिए दादा मुश्किल
अरे ले लो पुदीना अरे अरे भैया कि तू ही हमर जनवाई कि तू ही मोर परनवा जीते जी नहीं माने देबो दूसरा के सजनवा ए चंदन एने आओ इधर भैया रमा गया भैया कि जब मन न भर तब कात देखला ओसे आगे जे हम गईनी त जात पात देखला कि सच्चा प्यार का के जे निभावे ऊपर बादे होला कि सच्चा प्यार का के जे निभावे कितनी बार प्यार करिए ऊपर बादे होला जिसको नहीं मिला वो तो दुखी है ही, जिसको मिल गया वो भी दुखी है। जैसे चंदन कि प्यार का के जबन छोड़े धोखेबाज होला प्यार का के जबन छोड़े धोखेबाज होला मैं इस मंच पे बड़े भाई दीपक तिवारी जी को बुलाना चाहता हूँ। आप आए दीपक भैया, मैं बोल रहा हूँ। नहीं मैं हो गया, मेरा हो गया, मेरा हो गया। आप आइए। आवा हो रहा है रंगबाज आवा हेलो भाई दीपक तिवारी जी को मैं बुलाता हूं और एक सच्चाई बात आपको बताता हूं। हाँ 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 ये तो मेहरारू वाला सुनाई है, मर्दों वाला गई है, लेकिन हम बताओ तो अरे भाई एक दो तीन हो जी हाँ गा एक अदू तीन गा के हो जी। अब की होली में भाई दीपक तिवारी जी के गाना होता अक्षरा सिंह जी के साथ में और हमें वीडियो में दोनों लोग रोल के लिए बा 2-4 दिन में वो गाना होता और बड़ा ही सुंदर गाना बा। तो वो गाना के रुआ सब सुन के देख करके प्यार बरसाई। अभी फिलहाल वो गाना दो गाना के इनकर दीपक तिवारी भाई और चंद्रेश मुकुल सिंह भाई के साथ में आप सब इतना प्यार दे रहल बानी कि सब लोग रील बनावता घर परिवार तक के लोग भी तो गाना के भी गई है। आप सब प्यार दी, समय कम बा ऐसे विश्लेषण भी हम कम करब और दिल से धन्यवाद भाई चंदन यादव के और अनुपमा बाबू के हम स्वागत करब। धन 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 जान मारे जान हो
हो मरूर कलर सरिया जनवा रे जान हो मरूर कलर सरिया जनवा रे जान हो मरूर कलर बरकरे चास ले दया कबरिया हो बरकरे चास ले दया कबरिया हो आओ रनिंग में रेडी बहुत बहुत सुंदर समय के अनुसार हमारा मुकेश से ठीक है कॉलेज समय इसने रामचंद्र कह गए सिया से ऐसा कलयुग आएगा हंस चुनेगा दाना दुमका कौआ मोती बहुत बढ़िया कवि बड़ा ढंग से समझा कि रामचंद्र कह गए सिया से ऐसा कलयुग आएगा आई दुनिया रचने वाला भी इस दुनिया पर पछताएगा ये दुनिया रचने वाला भी इस दुनिया पर पछताएगा पत्नी बैठेगी पलंग के ऊपर पति पैर दबाएगा और ढकने वाली चीजों को खुलेआम दिखाया जाएगा अर्धनग्न नारियों का होना अर्धनग्न नारियों का होना यह फैशन कहलाएगा और झूठों का बोलवाला होगा तो नेताजी मौज समय समय आ गई मुकेश के गलती ना हो कि देखी न जमाना कैसन अरे आ गईल समय देखी न जमाना कैसन आ गईल समैया केहू के केहू ना केहू के केहू ना बात पूछबैया कोई के कोई पूछे वाला ना उमर अब हम मुकेश लिखा उतना व्यंग बोले लगो तो हमरा से बोला ना वैसे ये उमरिए खुद ही अध्यात्म में ढूक जाएगा कि केहू के केहू ना केहू के केहू ना बात पूछबैया कोई के कोई पूछे वाला हो ना हमनी के कुछ दिन पहले अगर कोई के बहिन के गाड़ी दे दे माँ के गाड़ी दे दे तो गांव में लोग पंचायती जा फल्ला बाबू को बुला के पूछ अब कोई पूछे वाला है ना ना मजा लेवे वाला ये से कहे के बा कि भाई और भाई में
न मेल मोहब्बत बा वाह आ दुनियाई ओकरे बा जेकरा धन दौलत बा दुनियाई ओकरे बा जेकरा धन दौलत बा भाई और भाई में न मेल मोहब्बत बा वाह दुनियाई ओकरे बा जेकरा धन दौलत बा वाह ए बाबू धर्मी अधर्मी संगे धर्मी अधर्मी देखो बनबैले नैया अरे देखी न जवाना कैसन अरे आ गइल समय अरे देखी न जवाना कैसन आ गइल समय न गीता बुरी है न कुरान बुरा है ए बाबू न हिंदू बुरा है न मुसलमान बुरा है अरे ये तुम्हारा भेजा में घुस गया वो शैतान बुरा है सही बात ठीक भगवान कहते कि मैं कहीं दूर नहीं ना तुम्हारे आसपास हूँ हो आंख खोल देख हाँ देख देख मैं कोई और नहीं तेरा विश्वास हूँ लेकिन समय कैसे आ गई कैसा ए बाबू ए बाबू न माई में ममता बा न आपस में समता बा वाह न माई के ममता मम तो खत्म हो हाँ अब सुनी समय के हिसाब से का भइलो तब दामाद अपन सास के लेके भाग का भइल तब दू चार गो लड़का के मातारी दोसर के लेके भाग ममता भी ममता खत्म खत्म आपस में न समता बा भाई में न क्षमता बा वाह एक धूल खातिर मारपीट होता हाँ गोली चलता हाँ समय ऐसा आ गया हाँ हमनी के मंच पर पहले इतना अश्लील अगर एगो शब्द बोल देती तो लोग खड़ा होकर बहुत कुछ लेकिन समय देखिए मुकेश ठीक है कहता है हम ही सब गड़बड़ाए हम ही सब गड़बड़ाए हम उसी करते तो माल कमाते तब नो जिला पार कोइले बर अरे आपस में न समता बा भाई में न क्षमता बा माई में न ममता बा माई में न नारी के नमता लोक लाज खत्म हो गई लोक लाज ना खत्म हो गई एगो पैसा देवे आइलू नचनिया के तब पीछे से लोक लाज खत्म हमनी के लाज लगता हाँ लेकिन ओकरा लाज लगल ना नारी के दमता भी खत्म हो गई हे गैया कसैया हाथ गैया कसैया हाथ बेचे पोसवैया गैया कसैया हाथ बेचे पोसवैया भैया अरे देखी ना जवाना कैसन अरे आ गइल समझवा भाई एगो गौले रहल बलेश्वर बाबा कि तुलसी कैसे जानला कि एक दिन वो दिन आएगा
असंतलंठ हो जाएगा जे जितने ढोंग रचाई हे तू कहो हे अल्लाह बंद करो भैया तनी का साथ कर भाई ए लड़का सरो इको कम कर ऑपरेटर जे जितने ढोंग रचाई महासंत कहलाई ठीक है कहले मुकेश नीमन से गावे वाला ओकर कोई पूछो ना आ दुगोला में ओकर माय बहिन बेटी के तू गरियाबा ओकर माय बहिन के ओकर बाजार चलल है इंटरनेशनल ब्यास भगवान के कृपा जे जितने ढोंग रचाई महासंत कहलाई तुलसी कैसे जानला कि सती के सत घट जाएगा अब भरुआ हलुआ खाएगा कैसे जान लो भरुआ हलवा तुलसीदास जी बहुत दिन पहले लिख रहे आ हमनी के उ समैया आ गइल आ ठीक मुकेश कहले तो बात सत्य बा अब यही एगो निर्गुण सुनी आ ओकरा बाद में तनी सारी लयदारी एगो हमहू गा दे आ कथा के अंत कर दे अजय भैया दू भाई रहल एगो गुजर गए कमल देव स्वर्गीय कमल देव बाबू अजय भाई तनी खड़ा होते जा खड़ा हो जाए भैया आंख में इनका आंसू भर गई है अपना भाई के याद में भातृ प्रेम हो तो ऐसा हो हाय हार अजय भैया कोहलन रोके भैया गोइलन कवना लोके इनका से बड़ भाई रहा आज पिता के भी श्राद्ध में बाली इनका आंख में आंसू कि आंसू नयनवा भरल ये राम तब बाबूजी सपनावा भैया गईले बाबूजी गईले इनका आंख में आंसू भरल हमरा से कहले तो हम समझ गई के दू भाई धाम हवा हमरा जय भैया ई तो विधि के विधान हो सब करा पर भैया का करबो बाबूजी सपनावा भइलन ये राम बाबूजी सपना बाबूजी सपना हमरा सिंहेश्वर बाबू के भतीजा सोनू बाबू बहुत रुपया दे के सम्मानित करिए जय हो धन है परिवार हो सबका रखो नला एक ही रहू सबका रखो नला एक ही रहू पिताजी गुजर गईले अगर कमलदेव बाबू रहते बड़ भाई पिता के समान गम न फिकिर रहते घर
रहते पूरा परिवार गम न फिक्र रहते घरवा दुआर के उनके पर नाज रहते पूरा परिवार फिर हमरा सिद्धेश्वर बाबू के भतीजा निर्भय भैया पुरस्कार दनी 100 रुपया के भगवान के कृपा बनल रहो ये पूरा परिवार खातिर लेकिन का करबो अजय बाबू एक दिन ये हटे विधि के विधानवा आ रही है हट विधि के विधानवा ये हट विधि के विधानवा अच्छा स्वर्गीय कमलदेव बाबू के नाम पर इनकर बेटा हुआ पढ़ल जुग जुग जियो बाबूजी के नाम रोशन करी हो सुन लो सबसे बढ़िया जैसे हमरा जय बाबू आज कर देखाओ बंजू में आ रही है हट विधि के विधानवा अब बाबूजी सपानावा भाई मेरा अजय बाबू बहिन क्या बोले दूगो बहिन बहिनो ही है बड़ी अब बहनों वो आयल है मेहमानों तो आइले ना होती हाँ अच्छा ठीक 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 अंत में यह कहो भगवान से प्रार्थना करो बेटा बेटी पुत्र हूँ अब आत्मा परमात्मा से बिना रही बेटी दामाद हो बाबूजी के कृपा रही सब कोई आबाद हो हमरा निर्भय बाबू भतीजा जे बानी हमरा सिद्धेश्वर बाबू की बेटा बेटी पुत्र हो नाती दामाद हो बाबूजी के कृपा रही सब कोई आबाद हो सुन सन लग रे भावाना आर सुन सन लग रे भावाना सुन सन लग रे भावाना तो पिताजी सपाना तेरे घर लगे रे भावाना तेरे घर लगे रे भावाना कवना वीर छिए छिलई खोदवा लो गवलो जाके कवना वीर छिए छिए खोदवा लो गवलो जाके उड़ गइलो बके आपा चार हो उड़ गइलो बके देखे ना पाता गइलो काना ना पाता भइलो देखे ना पाता गइलो काना ना पाता भइलो ऐसन कारज न होला रोज रोज हो रोज पूरा परिवार मिल के कैलन बाबूजी के भोज हो भोज हो धन हो सिद्धेश्वर चाचा शंभु मुकेश मुकेश गईहनी रघुना छगुन में हार शंभु मुकेश गईहनी रघुनावा तब बाबू के सपा
भइलो डेरा बाबूजी सपाना भैनेरा बाबूजी सपाना भइलेरा बाबूजी सपाना भइलेरा बाबूजी सपाना भइलेरा बाबूजी सपाना बाबूजी सपाना बाबूजी सपाना भइलेरा टाइम हो गया है इसलिए अब एक बात है कोई चीज टाइम से ना गइएगा तू बोला है जी एक तो आप लोग कमी कर रहे हैं तनी और हमको मजा मिलता तनी और जमाते तनी अपना दिमाग हम लगाते लेकिन आप लोग जरा कमी कर रहे हैं नहीं नहीं दबा के रख रहे हैं पैसा तो है आपको भिखमंगा नहीं है आप लोग भाई सब समझ रहे हैं लेकिन सोच रहे हैं कि 200-400 मिलिए गए तो हमको देने से क्या जरूरत तो रिचार्ज के ऐसे रिचार्ज है कलाकार को आप लोग नहीं देख रहे हैं कुछ है नहीं रिचार्ज अभी से बढ़ाइएगा तो हम तो अलग काट देंगे लंबड़ा देंगे बोला ये सुगना काहे कर रहे हैं भाई सोचती समझने में क्या मुरान करने वाले यार बेचैन के लिए भूखा गया है कि नदी पर जाना है बोल ये सुगना हमें पेला हुआ हम नहीं देख सकते लाठी लाठी नहीं है लाठी से मारे लाठी डुबाया हुआ है बोले सुगना बोला बहिन पूरा निकाल लेंगे बोला ये सुगना अब अगला ताल में